ट्रैक्टर वाले बाबू, भर्रा ला जोत दे। कौन भर्रा है यार? ये भर्रा है यार। 1 घंटा के 500। अरे चल त जोत दे। अरे मालिक आ गे। हाँ बे, मैं आ गया। ये मेरा नया ड्राइवर है। अबे नांगर ऊपर कर बे। अबे मैं नांगर तो बे। अरे क्या बे, लगा चाहे। साले भोसड़ी के, यहाँ तो नांगर ही नहीं लगा है। ये देख, नांगर कहाँ है? नांगर कहाँ है बे हरामखोर? अरे मालिक, गलती हो गई। बे साले तू केरल जा, तुम्हारे कोई जरूरत नहीं है यहाँ पर। बिल्कुल ड्राइविंग करने नहीं जानता। अभी तो इसके लेके आया हूँ, नया ड्राइवर है मेरा आज से। ड्राइविंग कर। ठीक है, मैं जाता हूँ। अबे चला तो लेगा ना अच्छे से? अरे मालिक, तू टेंशन मत ले, मैं चला लूंगा। ओहो, एक से एक ड्राइवर छत्तीसगढ़ के। कोई जरूरत नहीं है ट्रैक्टर चलाने का, मैं खुद चला लूंगा। चल हा का दीदी, हमर में धान लगाए चल देते, ऐसे कहत रहे, बनिहार नहीं मिलत हे। ठलहा नहीं हँव भाई, बड़े म मन के धान लगाए जात हँव। ए रे, एहू ठलहा नहीं हँव किथे। हमार में धान लगाए जाबे का दाई? तोला कोनो बनिहार नहीं मिलिस हे गा, जहाँ समन के डोकरी ढेकरी पूछत हे। एहू खिसियाथे रे। अच्छा, खिसियात काबर हच वो दाई? ए बेटा, जा कोनो ल देख ले रे, मैं नहीं कमा सकँव बेटा। हाँ, हाँ दाई, हाँ, पा लगी। अउ तोर दू चार झन बनिहार ला त महूँ ल दे देते गौंटिया। जउँहर गाँव भर चिहीं चिहीं खोजे हँव त लटपट बनिहार मिले मोला, मैं तोला दे दँव बनिहार ला। अउ मोर खेत ह अइसने परे हे गा, बनिहार नहीं मिलत हे, दू चार झन ला दे देते त मोरो काम बन जतिस। अरे मैं अपन बनिहार ला ना कोनो ल दँव, ना मोर बनिहार कोखरो म जाय। 7 बजे खेत म घुसरे घुसरे 12 बजे निकलथन, 140 रुपया देथे निपोर। 140 रुपया नहीं देही त कतेक मा निपोर दिही का, अपन पूरा जमीन जायदाद ला दे दिही। एखर गोठ म मोला लाजो घलोक लग जथे, नहीं ओखर सगरी जमीन जायदाद ला मांगत हन, कम से कम एक टाइम के नाश्ते ल दे देतिस। बड़े खेत के थरहा सिरा गे गा मालिक, अब कामा के लाबो? अरे बड़का खेत के ह सिरा गे त का होगे, आधा एकड़ म अउ थरहा हे, तेमा के ले आहा। ले हव। देखे मोर बनिहार मन ला, एक नंबर काम करत हे। निपोर के तोर बनिहार, बनिहार, बनिहार कहत हस, देखबे अब तोर बनिहार ह कइसे मोर कोती आवत तेला। जेन मोर खेत म थरहा लगाए जाही, ओखर 200 रुपया रोजी अउ छुट्टी होए के बाद एक ठन गोवा के पौवा फ्री। अरे चला निपोर, अइसन मौका दोबारा नहीं मिले, चला, चला। अरे तैं एक इशारा कर तो राजा, हमन तोर पूरा खेत ला लगाए बिना कखरो म जावन नहीं। हत रे सारा झूठा हो, मोर ला छोड़ के तुमन एखर म चल दे हो। ये ले। अरे घूंच न, तैं का खड़े हस। ए, दादा रे, गिरा दिस रे। दे जामुन, दे, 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 दे। दे जा, आगे नेवता दे का बे, जा। जी हाँ, कुकरी बनी। जेन जेन ला कुकरी बनी में जाना है, वो 1 घंटा के अंदर बाजार चौक में जमा हो जाऊ हो। ए प्रेमिन दीदी, चल तो जल्दी, जगह पोगराय लगी। हाँ, आत हँव, आत हँव। त मैं लहसुन प्याज छील के रखहूँ। हाँ, लानत हँव खाबे। अरे आ ना हो, तहूँ जल्दी कर। हाँ, बहिनी, चल। आत हँव। चला, चला, वो घाम के बेरा, जल्दी आवा तो चला। चला, चला, चला। बहुत हो जाही, चला, आवा तो जल्दी आवा। अरे, हटी, हटी, दादा। ए ले मेन थरहा, अउ बने मन लगा के करहा। अपन लाइन ला धरते चला, अउ बढ़ते चला। अउ बने नजर रखे रहिहा हो। अरे तो बोल देते ना यार। ओए, ओए, अरे तो बोल देते ना यार, कभी क्या करो? अरे, अरे, थोड़ा, थोड़ा रहा जाओ भाई हो, धीर में खीर होथे यार। अरे मोला पहले के नहीं है। अरे मैं वो प्रेमिन हे ना, कुछ बड़े टूरा बांटा ले बड़ा नहीं दे बेटा। अरे ककरो टूरा रहते, जल्दी पैक करके दे, टरकाने जल्दी। चल, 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 चल। जल्दी दे भाई। लहसुन प्याज छील के रखे मोर दाई ह घर में। दे, जल्दी दे, जल्दी दे, ओला जल्दी दे। राजा 1 किलो दे कि नहीं दे? राजा। ये तो, ये कहाँ के मुर्गा है भैया? अतेक बड़ हाड़ा जी। बोकरा ताय, बोकरा, बोकरा। बोकरा मिक्स करे ना काका? बोकरा? बोकरा तक मिक्स के चलो, मांगा, मांगा। दे दे, दे दे। जल्दी, जल्दी, जोर तो काका, जल्दी। कुकरी बनी बोकरा तको जैसे साले चल। दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे, का कहथे? ए, हाँ, ए, रुक रे। अबे साला, हट, हट, ए, रा, रा। माँ कसम, कोई एखर से कुकरी मन ल मत धरू। ए सारा हा कुकरी बनी के कुकुर ला काट के बांटत हे। ए, ए, चुप है, साला कुछ भी बोलता है, चुप है। साले, तोर वो सही नाम का नाम है? सेवक, सेवक। अबे दूसर कुकुर के गोड़ ला धर के लेगत रहिस, माँ कसम अपन आँखी में देखे मैं। तभे मैं एको ठन कुकुर नहीं भूंकत हे। हाँ। कटा के लेग जाओ ना। माँ कसम रे, कुकरी बनी के कुकुर ला काट के देवत हव रे सारा हो। अबे ट्रैक्टर धोना था, अभी तक के नहीं आए। हेलो, कहाँ हो भाई? हेलो, हाँ मालिक। ट्रैक्टर धोना था साले, अभी तक के नहीं आए। हम तो रेता भरने जा रहे हैं। रेता भरने किसने बोला है बे तुझे? रेता भरवाना कैंसिल कर भाई, बुकिंग में जाना है। ओ, सॉरी मालिक, ठीक है, अभी आ रहे हैं। चलो बे साले, ट्रैक्टर धोने बुला रहे हैं मालिक। अभी आ रहा हूँ बे साले, शाम को बुकिंग में जाना है। अरे मालिक, इसका ट्रेन छूट गया था केरल वाले का, इसलिए इसे लेने आया था। ये कौन है? इसको तो कल मैं केरल भेज दिया था बे। अरे मालिक, ये ना रोड पर भीख मांग रहा था, इसलिए मैं पकड़ के ले आया। एक बार माफ कर दो मालिक, तुम दोनों का लास्ट वार्निंग हवे, वरना मालिक का सस्पेंड कर देगा। हाँ बे, सुन लेना ठीक से। ठीक है मालिक, अब से गलती नहीं करेंगे, धो रहे हैं। चलो बे साले, जल्दी धो। बे साले, बाल्टी दे बे, जल्दी दे। साले, जल्दी जल्दी धो रहा है, रात भी होने वाला है। देखो बे, इंजन तो साला कंप्लीट हो गया, चलो ट्राली को धोते हैं। ठीक है ड्राइवर, आगे करके पीछे बैक कर। बस, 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 रोक दे, रोक दे, रोक दे। हे पानी रे बबली, हाय हाय रे बबली। अरे भाऊ, आज बहुत पानी गिरा है, मेरे खेत को जोत दोगे क्या? अरे थोड़ा जल्दी बताना था, अभी तो ट्रैक्टर धो कंप्लीट किया है। अरे जोत दो ना मालिक। ठीक है, जोत दूंगा, एक बार ड्राइवर से पूछ लेता हूँ। आप क्या बोले मालिक, बताओ। मैं बोल रहा हूँ जोत दो, भर डीजल कर दे, पानी हो जाएगा। हट बे! ए, कतका बेर आही सरपंच बस ह यार, माँ कसम पूरा अगोरत अगोरत एमे दिन पहा गे। दिन पहावय चाहे रात पहावय भैया, दोती बर ला देख, टूरी मन मस्त देखत हे। अरे हव भैया, हमरे डहर ला देखत हे, हमरे बारे में चर्चा चलत हे, अइसे लगत हे। सकल न सूरत, नवा नवा कपड़ा पहिन ले हे, हीरो बाबू बरोबर खड़े हे। अरे तू मन अइसन झन करा रे। अरे तैं नइ जानस ना का। देख ना का सुघर देखत हे। ले चल ना, तोकर हीरोगिरी निकालथन, ले चला। अरे जावत हे निपोर। अरे बस ला देखो, ओला छोड़ा। भारी हीरो बाबू बने खड़े हे ना, आज इकर हीरोगिरी निकालथन। ए राजा भाई, ओ दे टूरी मन फेर हमरे कोती आवत हे। लुच्छा नाथ खड़े हे ना, त हमरे कोती आवत लिफ्ट देही तइसे लगत मोला तो। मोला तो गड़बड़ लगत राजा। अरे नहीं कुछ होगा, मैं हवँ, तैं टेंशन मत ले। इमन ला त मया करइया समझत रहेन राजा भाई, इमन तो पानी फेरइया निकल गए। तुमन ला कहे रे साले हो, मोर बात ला नहीं माने हो, तुहरे चक्कर में आए दे पूरा चिखला म चोरो वोर पियो चल दी। ए दादा, कहाँ गे गा गाड़ी वाले भैया, कैसे बुता गे गा? गाड़ी चालू करना गा। ओ दे राजा भाई, उनकर गाड़ी बुझाय गा, चल तुमन ला बताबो। ए दादा, दीदी, ओमन आवत हे, कैसे करबो? ए भैया, जल्दी चालू करना गाड़ी ला। ए मैडम, चलो गाड़ी ले उतरो, अउ पूरा हमर कपड़ा ल जेन गंदा करे हो ना तुमन, चलो चकाचक निरमा म धो के दो हमला। कैसे, हमन तो ठेका ले हन का? चिखला ल तुमन छिटकारे हो, ठेका तुमन लुहू ना, निरमा साबुन फोकट म आथे का? निरमा साबुन लेना, एल धर पैसा अउ जाके धो लुहू। ए मैडम, ए धर अपन पैसा ला, ओ दे आगू म दुकान हे, निरमा साबुन लेके आओ, अउ हमर कपड़ा ल एकदम साफ धोवा, तभे तुमन ला एमे ले जान देबो। कैसे रे? हव। तुहर कुर्ता ला मोर जूती घलो नहीं धोय। अरे राजा, तैं खरसू पंगा झन ले रे, मन बड़े घर के टूरी हे तइसे लागत हे। अरे बड़े घर के टूरी हे त कैसे? जावा निरमा साबुन लेके आवा, नहीं तुहर चारों टायर ला पंचर कर देबो। कैसे रे? हव। ओ दीदी मन भर लेगत हन ना हमन कुर्ता, ओही ला दे देते। आए हमन तुमन नया कुर्ता दे, तुमन पहिन ला। हाँ, ये बने हे। हव, हव, नवा कुर्ता दे दा, हमन ओही ल पहिन लेबो। अरे नहीं, हमन तुहर दे कपड़ा ल नहीं पहिरन। तुमन जेन हमर कपड़ा ल गंदा करे हो ना, ओला तुमन धो के देवा, तेन ला पहिनबो हम हा। नहीं राजा भाई, देवन धक नहीं, अइसे म इंखर कपड़ा ल बाद म देख के इंखर सुरता करबो। हाँ, पहिन लेबो। ले दे कपड़ा ला। ए लेवा, जावा, एल पहिन लवा। ए, चला। ए राजा, फेर ए कपड़ा ल मोर पहिरे के मन नहीं चलत। अरे कुछु नहीं होना, एक नंबर दिखबो, नवा कुर्ता हे, चल तो तैं हा। अब देखबे, उमन कतका सुघर परी लगही। ए दादा, ए निपोर हमला त इमन साया पोर का पहिरा पूरा परी बना दिस रे। कैसे पलट के कारी? दादा। ए जलेश्वर, तैं तो एकदम जलेश्वरी असन दिखत हस। राजा, तैं पूरा एकदम रानी कस दिखत हस। ए सरपंच, तैं सरपंची असन दिखत हस। उदित, अब तैं चंदैनी असन दिखत हस। तुमन ला बरजे हँव रे साले हो, टूरी के चक्कर म झन परा कहिके, दे साया पोलका ल पहिरा के गम्मत के परी बना दिस। छी दई, हम परी नहीं, हम परा हन। साले सब तोरे सेती आय, तहीं ज्यादा देख देख के बेलबेलात रहे। हाँ, हाँ, हाँ। अरे जा न बहू ल ले आबे गा यार, 10 दिन होगे तीजा माने बर गे हे, यहाँ का तीजा मने हे, काम बूता म परेशान होगे हन। हव, आज लाहूँ ना। आती म केरा ले आबे रे। हव, ठीक हे। अरे ले ना, कतेक टाइम लगही वो? रहा ना, कपड़ा निकालन दा, कतेक ला करनी छाए हेवे। खैता है पूरा रे, जल्दी आ। 8-10 दिन होगे पापा आए ला, अउ देख ले। चल हो गया, कतेक ला करनी छाए हवे। आराम से देख तो देख करे तो सारी माथे। पापा रख। खुशी रहा। तोर दाई जगह मिल के नहीं जाते हो? अरे छोड़ ना पापा वाला यार, वो खेत गे कब आए ना कब, ले ना वो कभी फुर्सत में रिबो त आबो। अच्छा। ले जात हन अभी। हाँ। अच्छा एक बात बता जी। हाँ जी। ए हमर नवा नवा बिहाव हो हे। हाँ। ईमानदारी के साथ तीजा उपास रखे कि नहीं बता? तहूँ हा जी, मैं हा करू भात खा के दिन रात करू करू उपास रहे हँव, तोला हरियर सूझे हे। हाँ। पति तो परमेश्वर होथे ना जी, अउ मैं अपन परमेश्वर से थोड़ी ना मजाक कर सकथँव। कइसे अचानक रोक दे जी? अरे वो बाबू आती म केरा मंगा रहिस हे। अच्छा। ले लेथँव मैं एक दर्जन। हाँ, जा ले ले। ई में रुक, मैं आत हँव ना। हाँ। अजी सुन तो। हाँ। बने असन लाबे, दलदल मत लाबे। हाँ, मैं देख लूँ, चल। कइसे जकर बकर करत हस जी, ध्यान रखे कर ना अपन। कइसे कर सारा बोल दे। का होगे, का होगे, का होगे? हटो तो। का होगे मोर एकलौता दमांद ला? कहाँ हे मोर समधिन हा? चूल्हा म जाय तोर समधिन हा। तोला टूरी, तोर दाई तोला के बार चेताइस, हैं? तीजा उपास रहिबे कहिके, ओकर बात ला एको ठो मानेच? नहीं माने। जाने समधी, ये टूरी जब से ये तीजा माने बर गांव आहे, जेन दिन से आए वो दिन से ये खेल कूद करके वो समय निकाल दिस, अब ये तीजा मानेच नहीं हे। कइसे रे? तहूँ तो रोज रोज दारू पीथस। त कन उपास रह जाती त जियान पड़ जाती तोला।